मांज डारथंव जल्दी। मांज डरेस दीदी? मांज डरेंव बहिनी, एदे बचे थोकन। अउ सब बने बने? हाँ। भारी बेरा म आथस कपड़ा काचे। त बहिनी, घर के काम बूता अउ करत रहेंव या, काय करते? ये दे कपड़ा बाचे रहिस, उही ल धोए बर आए हंव। उहीच काम ताय बहिनी, दे दा। का सब्जी बना? हमर घर, हाँ? ये ताय बहिनी, बरबट्टी। अई, बने खाथस बरबट्टी, हरियर हरियर साग, तभे तो बने दिखत हस ओ। तुंहर घर काय साग ए? हमर घर करेला चना बहिनी, काय करबे? करेला ल तो लानथे हमर यहाँ के ह। देख के काच न बहिनी, एती मजा धुआ म छिटकत हवय। हाँ यार, ये दे काचत तो हंव। हाँ। ओके बहिनी। हमर कचा गे, हम जात हन। ले ठीक हे बहिनी, महूं एदे जाहूं धो धा के। चल दई, बने मजा धुआ गे। अभीच्चे तो बने रहेंव, वो पता नहीं ओती ले आएंव त कइसे मोर गरू गरू लगत हे, एकदम माथा कान ह पिरावत हे। दाई, ए दाई। का होगे ओ, का होगे दाई, दाई चिल्लावत? आ तो। का होगे बेटी, का होगे ओ? माथा कान ह अब्बड़ पिरावत हे ओ। त अभीचे ते बने रहेस ओ, कइसे माथा कान पिरावत हे कहिथस ओ? नहीं जाना, एकदम शरीर ह ना गरू गरू लगत हवय, माथा उथा अब्बड़ पिरावत हे। त कहूँ मेरा गे रहेस का ओ? हाँ, अभी तो कपड़ा काचे कहिथंव जी, महूँ बर्तन मांजे गे रहेंव। त वही कुआं मांजत रहे हे? हाँ। त कोन कोन रहे हव? ए ना, वो दो मेर घर नहीं हवय वो, हाँ। तेखर बहू आए रहिस हे, वो कलश नाम हे वो। हाँ। हाँ, तेने आए रहिस हवय। ए, कलश लस थोकन सोगाथे कहिथे वो, तहूँ थोकन देख के रेंगे कर ना वो। कइसे? थोकन बचा के, आँखी वाला हे कहिथे, थोकन बच के रेंगे कर। मैं नहीं जानत रहेंव दाई, वो लोग उसने हे कि वो तो बने गुठियाथे। भले बने गोठियाथे, मिलाके गत ला मारथे, संगी जौरी हम असने करके। थोकन बच के रेंगे कर, देख जरा कते सुघर दिखाथे, अइसे कि नजर गड़ गिस होही। मैं नहीं जानत रहेंव, नहीं तो महूँ उसने, वो तो बने चुक चुक ले दिखथे, बने गुठियाथे, तो मैं बने होही कहत रहेंव। दांत रहिथे बेटी, ओसना मन के वो। अब का जानबो दाई, हमू मन कल के आए हन नहीं, अब तू मन जानहा भाई, हाँ, त। दे दे, बतावत हन, अब आज के बाद ना थोकन देख देख के रेंगे करा, थोकन बइठे झन करे के, घसेट के, थोकन दुरिहा ले ना रेंगती गोठिया ले कर। तभे फटकार फटकार के काचत रहिस हे एकदम। तभे छिटका उटका परे होही। हाँ। ओकरे सेतिया। अब उत्तेज बेले कइसे ना गरुज गरु लगत हे, अउ माथा कान अब्बड़ पिरावत हे। कहीं कर दिस का बेटी, देखना उठत तहूँ हा ओ। कहीं कर दिस तइसे लागथे, बइगा उगा बलाए लागही तइसे लागथे, फुंका छराए बर। ले जा बेटी, ते घर डहार, मंगल आही ना, हाँ। त तोर बइगा घले वहाँ बने, बइगा घले वहाँ, हाँ। ओकर आँखी का लापरवाही बने। हाँ। वो तो ओकर आँखी का नहीं से सकत हे ना, तेर ओकर आँखी का लापरवाही नाही, मंगल ले जी। हाँ। बइगा का चल दे हा। हाँ। हैं? ले जा घर डहार। हाँ। चूर गे दाई भात साग हो। हाँ। का धूरी तो कती हो, नहीं दिखत हो। अबे खोलिन तो रहिस हे गा। हाँ। काय करत हे ते? का तैं ह बुता काम करत हे, धूरी कइसे नहीं करत हो? अरे, तबियत ठीक नहीं कहत बेटा, तेकर सेती मैं हा। नहीं, बिहनिया तो ठीक रहिस हो, अभी मैं घूमे ल गे हूँ तो ओती बर्तन मांजे ल गिस हवय। वो बर्तन मांज कइसे? हाँ। तहन मोला अच्छा लागत नहीं हे दाई। हाँ। अइसे कहिके त जा आराम उराम कर बेटी, देना मैं हा। कुकरी उकरी लाही, हाँ। सांझ का, तेकर बर इंतजाम ला कर दा। अइसे कहिके ते लहसुन प्याज ला नी छांकंव बेटा। तो कइसे अचानक से अइसे हो गे वो बिहनिया के बने रहिस त? अरे, वही को जनी बेटा बर्तन ला मांजत रहिस हे, वो कलश आय रहिस हे वो जगह। हाँ। अब ओला थोकन आँखी वाला हे कहिथे गा। हाँ। अई, अब के बहू बेटी मन ओकर घर के घराना ह पछ हो जाथे, ओकर सास रहिस हे। हाँ। त ओकर घर म बहू आगे तो हुलसी खोड़ा रे होही। हाँ, अब देखना उठे हमार भूरी ह। हाँ। कहीं छिटका उटका कर सुई बेटा, तब कलरा सूख गिस बेटा, ओला बइगा घर बने असन लेग जाते गा। हाँ। त? साग हे। भूरी? हाँ। लगी नहीं है, ठीक अभी नहीं लगत। नहीं लगत जी, कइसे एकदम माथा वाथा पिरात हे, गरू गरू लगत पूरा शरीर। त दाई, मैं लेके जात हूँ बइगा घर। हाँ। देख के फुकवा धरवा के ला देत हूँ। हाँ। त तब तक घर के बुता ल कर हो, हाँ, कइसे कर अचानक से कइसे करना बेटा? अब सियान होगे तभो तो लरे परे म करिहा तभे बनही गा। त अब अचानक से होगे तब देखवाए तो लगही। लगही के लगही, ले जावा। चल, जल्दी कर। जल्दी कर, हाँ। हाँ, ले आत हन दाई। हाँ, हाँ। ये देखो। ये तिही घर तो हरे जी, चल ना, बइगा हवय लगत हे, बने गाड़ी घोड़ा खड़े हवय, भीड़ भाड़ हवय लगथे बने। बने जानथे तइसे लगथे। हाँ, चल ना, अब देखा के आबो जी, कइसे करबो। हाँ। चल। चल जी, बने पिरात माथा होवत हे। चल ना, चल ना, भीड़ होही तब कइसे करबो जी, थोड़ा बइठ लेबो। मैं खुद पहली बार सुनत हँव जी। त अब का जानत हन जी, उसने। चल ले भाई, अकेला रांधत होही दाई ह, रांधे लगही, चल। अरे तो तबियत ठीक होही तभे तो रांधबे करबे का? ले ना, ये तो फूंक झड़वा दे, बने लगही अब। भात आ गो। नहीं क्यों रे बेटा, तुही मन ला देखत हँव गा, आही अइसे कहिके गा। हाँ, रहिस हे बेटा, गे हे बइगा घर गा। रहिस दाई, रहिस वो। हाँ। हाँ, फूंकिस झारिस हवय, हाँ। अउ कहिस हवय, नजर लगे रहिस, अइसे अइसे बात हरे, अइसे ही हे। हाँ। त हो जाबे ठीक, अइसे ही बोले हवय। हाँ। अउ लगिस कुछ आराम जी, अब आए त अतना बेर होगे। अब लगही जी, अभी कम ह पिरात हे। हाँ। अब लगही संझा तक ले। अब वो दे फूंका झारी करे हे दाई, अब देख लेथन संझा तक ला। हाँ। हाँ। ना सुन ना बेटी, तभो ना थोकन ना देख देख के रेंगे कर, होही तभे कहा झूठ थोरे हाँ। बइला का। हाँ। हैं? हाँ, त बइगा लबारी नहीं मारा बेटी, त हाँ, ना देख देख के रेंगे का। अउ थोकन बच के रहे का। आजकल तो टूना जादू हा गाँव गाँव बिखर रहा है। हैं? अब जाबे ना, अब जाबे ओती बर, कुछ कहीं बूता से अगर आए रही ना, तो थोड़ा ओकरा से दूरी बनाए रखबे। हाँ। अउ देखबे पानी उनी छीटा छाटा मत। दुरिहा म थोकन नहाए कर, दुरिहा म काचे धोए कर। हाँ, ठीक है। हाँ। अउ थोड़ा ध्यान दे रहिबे। हाँ। चल ले तब चल। चलो जा आराम कर थोड़ा आराम से। ए दादा, फेर ह ई जग हवय, हाँ, एला टोनही उनही हे कहिथे। एक तो मोर तबियतो ह ठीक नइ होए हे, अउ फेर ए जगह ह पानी भरत हे। हे भगवान, एक तो तबियत ह ठीके नइ होए हे, अब फेर जहाँ फेर कुछु काहीं कर दिही, देख के जाए लगही महूँ ला। भरा गे का बहिनी, दे ना। हाँ, ये दे, हो गे, रुक नहीं दे। हो गे बहिनी, तो सबो काम हो? हो गे बहिनी, हाँ। खाना वाना बना ले रहे सिया? हाँ, बना डरे हँव बहिनी। त कइसे दूर जात हस या? अई, सर्दी धरे हे बहिनी, त तोरे ऊपर कूद दे कहिके। वाह, एकदम दूर जावत हस दई, पहिली बने गोठियावत रहे हस एकदम। नहीं बहिनी, सर्दी खांसी धरे हे। अब जानत हस आजकल के दिन एक दूसरे ऊपर। ले बहिनी, तीर उर म भइगे मत आ, मोर ऊपर तो होय होय हे, तोरे ऊपर हो जाही बुखार उखार ह, घर भर के हो जाथे फेर। ले मैं जात हँव बहिनी। ले बहिनी, मोरो भरा गे, जा। ले मैं जात हँव, हैं? हाँ। कइसे भाई, ये तो पहिली बने गोठियात रहिस मोर करा, अभी कइसे करत हेवय, एकदम दुरिहा दुरिहा जावत हेवय। होही कुछु, चल, रहा दे। कइसे एकदम चक्कर चक्कर जइसे लागत हे। कइसे करथस जी एकदम जी? का होगे? पता नहीं। तोर बुखार हे त अभी ठीक नहीं होय हवय। बइगा घर ले आगे। चक्कर चक्कर लागत जी, एकदम कइसे लागत हे एकदम मोला। अलग अलग ले होगे। दाई, ए दाई। काय? एला बइगा घर लेगे रहे हन। हाँ। अब अभी ठीक नहीं होय हवय, अउ बुखार ह बढ़ गे का? त सुन ना गा, हाँ? वो बउवा, बेंदरी बउवा कहिथे ना, हाँ। वो कोतवाल के घर करा हे, हाँ। तेकरे घर लेग जाते बेटा, वो बने जानथे गा, वो एक एक ठन बता देथे, जेन करे तेला एको ठन बता दे, ओकरेच करा लेग जाते बेटा, एक घाव गा। ठीक हे दाई, कइसे करबे, तो एक झन के नहीं होही, तो ओकर काट निकल, चल ओकरे घर लेके देखा एक घाव। हाँ, वो बढ़िया हे, मेरे घर ले प्रसिद्ध हो बइगा, जा तो ओकरे घर लेके देख। चल जी, चल। चल। अब ले आ थन दाई। हाँ, हाँ, हाँ। चल जी, ये दे, आगे ना, आगे। इही घर हरे। चल ना जी, कइसे लगत हे एकदम मोला। चल, चल, ठीक हो जाबे, चल। चल ना जी, वो तो फूंक झार रही, एक घर फूंकवा झारवा रहे, काहीं असर नहीं होइस। अब एकर ला देख लेथन का होथे त। कइसे ठीक नहीं होवत जी, समझ नहीं आथे। का का पता जी, मैं इहाँ का बिगाड़े हँव त भगवान के। आजकल के नजर ला कहिथस तो देख ने, कन पहिना चमक धमक ला नहीं देखे ना त सहे नहीं सका जाने आदमी। हाँ। तेकरे होही। चल इसे अब फुकवा चला त हो जाना चाहिए आराम से। हाँ। चल। सुनथस जी? हाँ, का होगे जी? वो दीदी के तबीयत खराब हे बोलत हे। अच्छा, भूरी दीदी के? हाँ। कई दिन होगे जी? अब्बड़ दिन होगे बोलथे। अच्छा, तभे वो टुरा मन जब गोठियात हे गा, दुकान जग गे रहे हो त बात चर्चा चलत रहिस हवय। त एक काम करथन, अड़ोसी पड़ोसी रे, चल देख के आ जाथन घूम घाम के, देख के, 4-5 दिन होगे, कतका दिन होगे ते, चल, चल देख के आ जाथन भाई। मंगल, ए मंगल, ए भैया मंगल। ये मन काबर आवत हे मंगल मंगल कहिके, भूरी भूरी कहिके, सरी करम ल कर डरिस मोर बहू बेटा मन के। अई मन काबर आवत हे ते? ए मंगल, मंगल भैया। नहीं हे गा, का होगे? कहाँ गे दाई मंगल? नहीं हे तो गा, मंगल हे, मंगल मंगल चिल्लावत आवत। कहाँ गे दाई मंगल? नहीं, उही डहर गे, डॉक्टर घर लेगे होही, नहीं लागत भूरी ल बने। हाँ। भूरी ला डॉक्टर घर लेके गिस का। हाँ। रात दिन तो इतवा का करे परोसिन मन ला। हाँ। रात दिन टोना जादू लगे लगे हे। हक खा गेन जब ले आए बेटा हो, तब ले हमन ना हक खा गेन जतना तो काकर रानी दुखाई मन के लागत तब तक छूटत हे। सुने हन दाई, उसने तबियत उबियत खराब हे, ऐसे कहिके त आ रहे हन, देख लेते हन, ऐसे कहिके। तो वो नहीं हे, लेगे डॉक्टर घर ले गई। अड़ोसी पड़ोसी में दुख सुख लगे रहिथे, कहिके देखे बर आ रहे हन हमन। का हाल चाल हे भूरी दीदी के, ऐसे कहिके। तो बनेच नहीं लागत बेटा, बनेच घर आ गे हे ना, तो बइगा का दीदी झन, बइगा करा देखवा डरे। अब वो डॉक्टर घर ले गे हे, अउ रात दिन तो संगी जबरिया के हितवा बनाए बनाए हे। हाँ। अउ तरी तरी मार देवत हे। अउ जे गे बइगा लेगत हे ना, तेने कसर हे, ते कसर हे, ते कहा हे। देख लो के बेटा मोर बबुआ के देखे त कतका सुघर। अब कइसे ओकर नजर म सहावत नहीं। ले चल ठीक हे दाई, मंगल भैया मन आही त आबो देखे बर, आ रही भूरी दीदी ल देखे ला। हाँ, हाँ। कतेक मन तबियत खराब हे ऐसे कहिके। ओ पार हम गए रहे दुकान जग गोठियात रहिस लइका मन ह। हाँ। तबियत खराब हे ऐसे कहिके। हाँ। त मैं सोचे, ओ, चल देख ता का आ जाथन, अड़ोसी पड़ोसी तो लगे रहिथे। लगे। सुख दुख ऐसे देखे बर आ रहे हैं। ले आही त बताबे। हाँ, हाँ, हाँ। ठीक दाई, हाँ। हाँ। चल। चल गा, ओकर तबियत ठीक होही धन नहीं, ये टेंशन हे। साले ल का होगे, समझ से बाहर हे। दू घा बइगा देखवा डरे हंव। दुनियादारी सब करवात हंव, तभो ले। भूरी, ए भूरी, आ तो जी। लगिस बढ़िया जी तबियत ह? का लगही जी, ओतेच पान तो लगत हे, अउ बढ़त हे, मार गोड़ हाथ पीरा ह। अब का करंव बता ना, बइगा घर लेगे ना, दू घा होगे, कुछ होबे नहीं करत हे, धर तोर सेब उब ला, फल उल। अब का करंव तहीं बता ना जी, सबे चीज ल करवा डरे हंव, तभो ठीक नहीं होत त। का बिगाड़े हंव देख ना जी, ओ बैरी मन के पूरा तबियत वबियत ला खराब करत हे, मार खावत हे अंदरे अंदर। देख ना जी, खुद तो बना नहीं सकत हव, दूसर के बिगाड़त हवा। मार कमा धमा तो खुद सकय नहीं हे, अउ आन के ला मार खावत पियत हे। उसने अच्छा बात हे का, ले न बता ना, काय बिगाड़े हन त हमन ह? का करंव, वो तो समझ ही नहीं आथे। अब मोर टेंशन ह बढ़त जात जानी। अब न ओकर घर में जाके न ओकर बातचीत करे लगही या लड़ाई झगड़ा करहा ना, तभे समझ में आही ओमन ला। उसने मन के काज करबे जी, हाँ, अउ जाबे त अउ ओमन ये तो बोलहत कुछ तो लगही ओला, तब अपन से अगर ठीक कर दी त कर दी। अउ वैसे में तो होबे नहीं करत, ले बता ना, का रास्ता अपनाओ, ले बता। मरत हन तेन अउ मर जाबो। अरे मरबो तो मरबो, अब कोई रास्ता ही नहीं, घुट घुट के मरत हन, ते लेके का मरबो साले ला। अब ओकर घर जहाँ ना तभे समझ में आही, ठीक है ना? अब जात हूँ, रुको कर घर। हे भगवान, अब का होही त का, इहू ह चल दिस गुस्सा गुस्सा मा। तहीं संभालबे भगवान, अब का होही तेन ह। आज ना ओकर खबर लेत हूँ। लिक्कू, ए लिक्कू। का होगे भैया? का होगे भैया कहा था? कहाँ है लिक्कू ह? अंदर में हे, का होगे बता ना। का होगे बोले, कुछु नहीं जाना सकते हैं। पूरा मोर घर वाली बर्बाद करके रख दे, टोना टोटका कर करके। आज मरे के कगार में, ओकर तबियत ठीक नहीं होवत हे। सब तोरे कारस्तानी। ओ दिन कुआं में रारी से पानी छींचे, तेन दिन ले ओकर तबियत ठीक नहीं होवत हवय। का होगे गा? काबर तमक के बात करथस गा? तैं ह अतना बेर में निकलत हस, तोर बाई कुछ करम कांड जानथस? का करे मोर बाई, का कर डरिस भाई? पूरा घर ला बर्बाद करके रख दिस, टोना टोटका कर करके। अरे भाई, तैं अंधविश्वास जिंदगी जियत हस तैं यार। कुछ अंधविश्वास नहीं, जो सही तेला बोलत हंव मैं। तैं ना मंगल भैया अंधविश्वास जिंदगी जीत हस यार, अउ आके एती घर में लड़त लाड़त हस। हाँ, देख ना जी, बिना मतलब के इल्जाम लगावत हे। बिना मतलब के इल्जाम नहीं लगात हूँ, जो सही वही बोलत हूँ भाई मैं। डॉक्टर उक्टर देखा सको बइगा? नहीं देखाय हँव गा, दू घंट लेकिन बइगा देखा रहे हूँ, कुछ नहीं होय। त सबसे पहले डॉक्टर ला देखा न मोर भाई, ओकर बाद आके झगड़ा लड़ाई करबे गा, एक दरी आके घर में झगड़ा लड़ाई करत है। ये अच्छा बात ना होय ना गा। का गारंटी डॉक्टर करा जा ठीक हो जाही, अगर एकरे टोना जादू का गारंटी है, सब लंदर फंदर होही करके का सबूत है बता तो, घर में आके डायरेक्ट लड़ाई झगड़ा अरे करत जब पता चलिस हे कुआं में पानी छींचे तभे तबीयत खराब होय, तभे तोर घर आए हँव जी। तैं भाई सबसे पहले डॉक्टर के करा जा, इलाज पानी बने करवा, यदि वहाँ ठीक नहीं होही त आ घर में झगड़ा लड़ाई करबे। सबसे पहले डॉक्टर के जगह जा, सुनता सलाह से अपन इलाज पानी करा, ओकर बाद नहीं ठीक होही त आके बोलबे घर में। ये अच्छा बात न होय ना यार, सीधा घर में झगड़ा लड़ाई करना अच्छा बात न होय ना भाई। चल जी। ठीक है, अतना अकड़ के बोलत हव ना डॉक्टर डॉक्टर कहिके, जात हँव एक बार उहू ल करवात हँव, ओकर बाद अगर ठीक नहीं होय ना तब बताहाँ, तुम्हर घर ला आगी लगा दहाँ। कतेक बोलत हे ना, चल उहू एक बार करवा के देख लेत हँव। भूरी, ए भूरी। हाँ। आ तो। का हो? अरे ओकर घर गे रहेंव, जानथस का बोलथे? ये टोना टोना जादू कुछ नहीं होवय कहिथे। एक बार डॉक्टरी दिखा, ओकर बाद आबे घर में बोलथे, जाने घमंड से। त मैं सोचत हँव एक बार चल डॉक्टरी इलाज करवा लेथन, ओकर बाद ठीक नहीं होय ना तब जाहाँ ओकर घर में मजा ल बताए ओकर। चल तो चल, जल्दी चल तो। हाँ। हाँ, चल। अब थोकन ठीक लगत जी, बइगा घर जात रहेन ना, हाँ। त उतना नहीं लगत रहिस हे वा। हाँ। एदे डॉक्टर घर गए हन ना, तब बने लगत हे, बुखार बस हल्का हल्का हवय, अउ माथा पीरा रहिस तेन एकदम माड़ गे हवय, देख ना एदे। लगत तो थोड़ा कम जी, लेकिन मही गलत कर परेंव का जी। कुछ एकदम मतलब शक उक के दायरा में वो मतलब चिल्ला उल्ला के आगे, झगड़ा लड़ाई करके आगे, पड़ोसी आदमी बिचारी मन हा, बेचारा मन हा। मन के बहम ताय जी एक ठा ओहा। अब कैसे करहूँ तब बता ना। अब गलती ल तो कर डरे हस जी, अब माफी वाफी मांगबे, अउ का करबे? ठीक कहत हस जी, तो चल ना, दोनों जन जाबो, बात करके आ जाथन जी। उहू मन ला बुरा लगत हे, ओकर बाई ला कुछ भी बोल। तो कैसे बुरा नहीं लगही जी? हाँ, ओतका पान बोल के आए हस, अउ डॉक्टर उक्टर अब मैं का करहूँ, ले बता न, कुछ रास्ता ही नहीं दिखत रहिसे। अब सब देखे पानी छिटके त बुखार रहिसे, अउ का जानत हँव शरीर में पहली तोर प्रॉब्लम रहिस होही, अब बढ़ गे, पानी उनी पड़िस त। अंदरे अंदर बुखार उखार रहिस होही, तहाँ पानी उनी ठंडा ठंडा मा। हाँ। हाँ, वही। अब हमन वही सोच परेन जी, पानी पड़िस हे, छिटकारिस हे वाला। अब शक पैदा हो गे। त? अउ शक में दुनिया कहाँ से कहाँ पहुँच जाथे, जानथस तो, त हमन कर परेन, शक के दायरा में फंस चुके हन। चल एक बार ओकरे से माफी मांगबो जी। सुना का हे जी, चल, उ मन ह बहुत बुरा मानत होही। चल जी। ए भाई निकला। हाँ दीदी। आ तो। का हो गे दीदी? हमन ला माफ कर देबे बहिनी। मोला माफ कर दे भाई लिक्कू, आज बहुत बड़े गलती हो गइस हे। शक में आके मैं का से का बोल देंव यार, वो दिन। अब तुम सही बात ला बोले हो, डॉक्टरी इलाज मोला पहले ही करवाना रहिस हे। तोला त मैं पहली कहत रहेंव भाई, सबसे पहले डॉक्टर के पास जा, मस्त इलाज पानी कराओ ऐसे करके। त फिर फालतू फालतू लक्षण लगाना अच्छा बात न होय ना भाई। पहले सोच ले, समझ ले, अच्छा विचार कर ले मन में, तेकर बाद बोल यार। एके देरी घर में आके चिल्लाना ये अच्छा बात न होय भाई। सही बात ला बोलत हस भाई, मैं अंधविश्वास में आ गे रहेंव यार, ये टोना टोटका चक्कर में फंस गे रहेंव। अही पर चक्कर में रहितेंव त आज मोर अपन पत्नी ल खो दे रहितेंव यार। त सही रास्ता दिखाए समय मोला कि डॉक्टर घर जा करके, अब आज मोर पत्नी सही हो गे। यदि कुछ भी प्रॉब्लम होथे भाई, त डायरेक्ट तुरंत तत्काल डॉक्टर के पास जा, ताकि इलाज जल्द से जल्द हो सके। ना तो ककरो ऊपर लक्षण लगाना, ना तो कुछ भी बोलना, अच्छा बात नहीं है भाई। यदि शरीर में कुछ भी प्रॉब्लम है, तब सबसे पहले डॉक्टर के पास जा, इलाज करा। सही बात ला बोलत हस भाई, ये सब ना एक ठा सिर्फ अंधविश्वास के हरे अंधविश्वास बात जिंदगी भाई। मतलब दुनियादारी से कोई मतलब ये चीज नहीं है, लेकिन आदमी ना वही में फंसे पड़े है और वो सोच सोच के डॉक्टरी इलाज नहीं करवा पाए और अपन आप ला और ज्यादा बीमारी में पड़ा डरथे जाने। तो ठीक हो गे दीदी, मस्त? हाँ, अब ठीक लगत तो बोलत हवय। अच्छा, कैसे लगत दीदी? अच्छा लगत हे भाई। अच्छा, तो मोला माफ करहा यार, ये सब नहीं लगा, होथे भाई। अच्छा। ये सब अंधविश्वास है, जो अंधविश्वास मन कहाँ से का कर रहे हैं, देखा था। हमला माफ कर देबे बहिनी कलश, बहुत बड़े गलती हो गे। का भ्रम म जियत रहेन हमन हा। ले नहीं लागे दीदी, कहीं नहीं होय, मैं बुरा नहीं माने। हमर वजह से का कुछ नहीं सहे हो तुमन हा। नहीं लागे दीदी, नहीं लागे। कैसे भाई मंगल, वो दिन का कहत रहे, ताता रोसी माँ के, मोर घर ला आगी लगाहूँ कहत रहे, चलो अब तोर घर ला आगी लगाबो। कैसे गा? चलो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। त संगवारी हो, हमन ये वीडियो ला एक ठा सीख के माध्यम से बनाए रहेन कि आजकल ये रूढ़िवादी टोना टोटका अंधविश्वास में आदमी ह, मतलब अइगा बइगा चक्कर में फंस के अपन जान ला गंवा बैठथे। त जैसे भी आपके शरीर में कोई भी तकलीफ होथे, त पहली डॉक्टरी इलाज कराए करा। आसपास के जो मेडिकल हे, हॉस्पिटल हे, वहाँ जाके चेक करा करा। ओकर बाद जैसे ठीक नहीं होवत हे, तब जाके वो अइगा बइगा चक्कर में जाए करा। त आदमी आजकल ये अंधविश्वास में पड़ के ना बहुत कुछ कर बैठथे, त ये सब में मत पड़ा। त ये सीख माध्यम से बनाए रहेन। आप मन ला कैसे लगिस वीडियो हा, एला कमेंट में जरूर बताहा संगवारी हो, ताकि एला बताहा त हमन ला पता चलथे कि वीडियो कैसे लगिस आप मन ला। खराब लगिस तो हम सुधार कर सकथन, और अच्छा लगिस तो ऐसे हमन आप मन बर नया नया वीडियो ला सकथन। त एला लाइक करा, सब्सक्राइब करा, और कमेंट में बताई दहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।